दोस्तों भांडारे के बारे में तव्हां ज़रूर ॿुधो हूंदो। बिल्कुलु उहो ई भांडारो जंहिंमें ॿार या कॾहिं कॾहिं वॾा बि पैसा जमा कंदा आहिनि। भांडारे जी असुल में तारीख़ी हैसियत छा आहे, इहो किथां खां शुरू थियो? छा सिंध ऐं पाकिस्तान खां सवाइ ॿियनि मुल्कनि में बि भांडारे खे इस्तेमालु कयो वेंदो आहे पैसा जमा कराइण लाइ? भांडारे खे असुल में पिगी बैंक या वरी पिगी कोइन यानी पगी कोइन चयो वेंदो आहे। यूरोप में विचें दौर यानी मिडिल एजिज़ में एक क़िस्म जी मिट्टीअ खे पगी किले चवंदा हुआ। उन मां थांव यानी जार्स पॉट्स ठहंदा हुआ जिन में माण्हू पैसा रखंदा हुआ। वक़्त सां गॾु पगी जार लफ़्ज़ माण्हुनि जी ज़बान में पिग जार यानी सूअर जो थांव या सूअर जहिड़ो थांव बणिजी वियो। पोइ माण्हुनि उन्हनि थांवनि खे सूअर जी शकिल में ठाहिणु शुरू कयो। चीन, यूनान ऐं हिंदुस्तान जे क़दीम शहरनि में बि पैसा रखण लाइ नंढा मिटीअ जा थांव इस्तेमालु थींदा हुआ। उन्हनि जो मक़सदु सिर्फ़ु पैसा महफ़ूज़ करणु ऐं ख़र्च करण जी आदत खे कंट्रोल करणु हूंदो हुयो। 15वीं ऐं 16वीं सदीअ में यूरोप में सूअर जी शकिल वारे भांडारे खे आम हैसियत मिली, छो त सूअर खे ख़ुशहाली ऐं दौलत जी अलामत सम्झो वेंदो हुयो। जापान ऐं ॾखण एशिया में जापान में काकी नोका ऐं ॿियनि रिवायतुनि में पिणु पैसा गॾु करण लाइ मिटीअ जा थांव आम हुआ। ॾखण एशिया में ख़ासि करे सिंध, हिंदुस्तान ऐं पाकिस्तान में ॿारनि खे बि मिटीअ जा काठ जा भांडारा ॾिना वेंदा हुआ त जीअं हू सिक्का गॾु कनि। असुलु मक़सदु इहो हुयो त पैसनि खे महफ़ूज़ करणु यानी चोरी ऐं ज़ाया थियण खां बचाइणु, बचत करण जी आदत पैदा करणु, ख़ासि करे ॿारनि में ख़ुशहाली ऐं रिज़िक जी अलामत यानी केतिरनि ई सक़ाफ़तुनि में सूअर खे रिज़िक सां ॻंढियो वेंदो आहे। माली सिख्या जो पहिरियों सबक़ु, थोरो थोरो गॾु करण सां वॾो सरमायो ठही सघे थो। भांडारनि जा मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि जिन में मिटीअ जा भांडारा क़दीम दौर में सभ खां आम हुया। काठ जा भांडारा ॻोठाणनि इलाइक़नि में हूंदा हुया ऐं धातुअ जा कोइन बॉक्सिस सनअती दौर खां पोइ आम हुया। जदीद प्लास्टिक ऐं बरक़ी पिगी बैंक्स अॼुकल्ह ॿारनि लाइ जिन में डिजिटल ॻणप बि हूंदी आहे। नतीजो इहो थो निकिरे त हिकु तारीख़ी भांडारो आहे जंहिंखे पगी या पिगी बैंक मां ठहंदड़ थांव शुरूआतीअ में पगी किले जेको यूरोप में जनम वरितो, पोइ सूअर जी शकिल अख़्तियार कई, पर दुनिया जे ॿियनि हिसनि में बि अहिड़ा भांडारा मौजूदु हुआ। उन जो बुनियादी मक़सदु इंसान खे बचत ऐं माली नज़म सेखारणु हुयो। दोस्तों, इन तरह जूं मालूमात ते मुश्तमिल वधीक वीडियोज़ जे लाइ असांजे पेज खे लाइक कयो, यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं तव्हांखे असांजा वीडियोज़ कीअं था लॻनि पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा ऐं वीडियो खे शेयर कंदा त जीअं वधि खां वधि ॿिया बि माण्हू ॾिसी सघनि।